समृद्धी केरकार या तरणाट्या लेखिकेच्या निसर्ग संवेदना या पुस्तकाचे काल बुधवारा पणजे इन्स्टिट्यूट मिनेझीस ब्रागांचा सभाघरात प्रकाशन झाले। यावेळार रत्नागिरीची समाज वावुरपी आणि पर्यावरण मळार काम करपी ललित लेखक रश्मी कळशेकर हाजीर आशिल्ले। गोय मराठी अकादमीचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल सामंत आणि इन्स्टिट्यूट मिनेझीस ब्रागांचाचे अध्यक्ष दशरथ परब खासा निमंत्रक म्हणून हाजीर आशिल्ले। सैम हो समृद्धीचो आवडीचो विषय आशिल्ल्यान ह्या आदी तांची निर्जर आपरूप वसुंधरेचे चित्रांची गोष्ट ही पुस्तकां उजवडाक आयल्यात। निसर्ग संवेदना हे तांचे पुस्तक सैमाच्या वेगवेगळ्या घटकांचे निरीक्षण करून बरयल्ले नावाय ताल्ल पुस्तक काल बुधवारा उजवडाक आयले।